हमारे नंदगाम टांडे मायरे सरपंच, उपसरपंच, डावे शाणे, हसबी नसबी, नायक कारभारी। वाह। आतेर पोलीस पाटील, संकटमोचन गणेश मंडळ, बाल मंडळ, तरुण मंडळ, महिला मंडळ, गोरसनार लाभा लष्कर। एंदून प्रथम प्रथम जय सेवालाल। कार्यक्रमेम सुरुवात सज्जनो। हमारे हरिभक्त परायण भिक्खू महाराज, वाह, वाह। वसंत महाराज, परसराम महाराज, वाह, वाह। ए बरेच बरे बोले, तमने संभळाय जेर बद्दल धन्यवाद। शाबास। ओंदून जसो, हा, केतू आवच। वसो ओके। वसो ओके। अब तमार नंबर छ। हा। तमेन कूं केती आव जु को, वंदून तो सांभळेर काम छच। म तो केरो मार टांडे महाराज भक्कम छ काई बा मको। कोनी, कोनी। हा। वाह। मार टांडे महाराज भक्कम छ काई केरो, पण येत बी मस्तच महाराज छ बिचारे। मारी टांडेम आठ छ। हा? आठ। हॅलो। काई छ? भिक्खू महाराजन पडी चुकून आजी तीन देणगी रेगी छ। नेमीचंद चरण राठोड 20 रुपया, अभिलाष सुभाष राठोड इंदूर सामती 20 रुपया, मारुती गोवर्धन आडे ग्रामपंचायत सदस्य माजी इंदूर सामती सुद्धा 21 रुपया। धन्यवाद। धन्यवाद। वाह। कार्यक्रमेम सुरुवात छ। हा बा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। वाह। गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुदेव नमः। शाबास। अलंकावती ना पुण्यभूमी पवित्र। वाह, वाह, वाह। तिथे नांदितो ज्ञान राजा सुपात्र। हा। ते आठविता घडो मा पुण्य रासे। वाह, वाह, वाह। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराजे। सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। परम पूज्य लिंबाजी बाबा की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। गुरु नामदेव महाराज की जय। पिता श्री देवदास महाराज की जय। ओ सगुणा माऊली। गजराव गले। ए बासरेवाळी माऊली। गजराव गले। आरो लाग जया रे कारिया माए हो रे। ए बासरेवाळी माऊली। बोला। पेटा करतानी। ए हा हा। भजन सिकाई रे। हो रे। ए मारो भाया, भाया ओ मारो छोरा, गोरा यो नगाराया ए बाबा। सुखे सुखेरी। ए हा हा हा। गुरुरी खबर लेला सेवा भाया। ए भाया ओ भी मारो छोरा। ए गोरा यो नगाराया ए बाबा। तारे देवळे मा। ए भिया बोला। एक लंगडो उभो रा सेवा भाया। भाया ओ भी मारो छोरा। गोरा यो नगाराया ए बाबा। हो, चिराचिर वास करो आदिमाशक्ती जगद्गुरु सेवा भाया। वाह, वाह। हा, येथून प्रार्थना कार्यक्रम सुरुवात रे। हा बा। बापू, आओ। साधु संत ईज के। ईज के। क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया था बंदे, हाथ पसार कर जाएगा। मुट्ठी बांध कर आया था बंदे। हाथ पसार कर जाएगा आणि एक बॉक्स यहाँ चाहेगा। हा? जना आवाज आचो आएगा। ए, छ जकोण ठीक छ। वाह। छ जकोण ठीक छ। हा। इसा कोण दिनु बे? भाऊ, एक बॉक्स वर मेलीच काय रे? अर्जुन जाधव, पाटोंदा टंडा, ये हमारे बापूस मामा समती सदा, वाह। 101 रुपया देमाव, धन्यवाद, धन्यवाद। शाबास। चालू कार्यक्रम सुरुवात। वाह। अंकुश जाधव पळसी, एंदूर सामती। नंगारा वाजक। अंकुश जाधव पळसी टंडा, हाँ। ये हमारे भाई समती सदा 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। वाह। तो घुसरे चोर तम। हा, जपरेच मुडो भांद भांदन बेटेचो। हा? बेसो तमार लार गुंडा लगाव जा, जा। करतानी दी शब्देर सेवाभायान हाक मारतानी कार्यक्रम सुरुवात छ। वा। सेवालाल रे। ए, हा, हा। तारी कीर्ति जगेमा फरती रे। ए, हा, हा, हा। सेवालाल रे। जगेमा फरती रे। ए सेवालाल रे। तारी कीर्ति जगेमा फरती रे। बाबालाल रे, तारी कीर्ति जगेमा फरती रे। ओ, सेवालाल रे। तारी कीर्ति जगेमा फरती रे। तारी कीर्ति जगेमा फरती रे। बाबालाल रे, तारी कीर्ति जगेमा फरती रे। ऊ सेवाभाया नाम कमान चलेगो। नाम कमान चलगो। ऊ सेवाभाया? हा, नाम कमायो। पछ तम हम भी नाम कमावा रे। कमावा, कमावा। आपणो हनू छेई। जलमेती सेवाभाया काई काई कार्य करन चलगो। काई कार्य करन चलेगो। वो सेवाभायान आज भी आपणो समाज जरा जरा लार रकाडत रोच। चारच दन हुयेच। हा? Mona Lisa. 4 दने व्हायरल किदे हो ना आपण। जय देवडी, ठीक छ। सेवालाल रे। लाल रे, तारी कीर्ति जगेमा फरती रे। हाय। ए, थारो फोटो देखे सारू स्वर्गेन गोतो। वा, वा। हा। सोबतेरे माई रे। ए भिया, ओवळी मत जोडा, लाईट बुरली है। आदी मायान लेगो तो, आदी मायान लेगो तो। हा, हा, हा। हुयो काई रे। जगेमा फरती रे। बाबालाल रे, तारी कीर्ति जगेमा फरती रे। ए, थारो फोटो देखे सारू स्वर्गेन गोतो। वा, वा। ए, ए। वा, वा। सोबतेरे माई रे। ए छोरा। आदी मायान लेगो तो, आदी मायान लेगो तो। ए वा। हुयो काई रे। कीर्ति जगेमा फरती रे। बाबालाल रे, तारी कीर्ति जगेमा फरती रे। हो, हो। खरो खोटो देखे सारू स्वर्गेन गोतो। वा, वा, ओ। सोबतेरे माई रे। हा। आदी मायान लेगो तो। वा, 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 वा। खरो काई छ? अन खोटो काई छ? खोटो काई छ? ई सेवाभाया देखेन गोतो। हा? वा। सेवाभाया? हा। सेवाभायान याडी की। की, की। ए बेटा। ए बेटा। कतराक दन कुंवारो रे चिक लागो। तू वाया करल। वाया करल। हा। पण सेवाभाया को। ए या। ए या। सारी जग बापू बापू कच कला। सारी जग। बापू कच। बापू कच। किडी मुंगी मार चरण लागच कला। किडी मुंगी मार। चरण लागच। चरण लागच। म वाया करूनी। म वाया करूनी। हा। जना याडी की, ए बेटा। ए बेटा। वाया करल र। करल, करल। कोनी याडी? हा। म खेलू कोनी। दुजू कोनी। दुजू कोनी। वा, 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 वा। पण वा। वायाच कोनी करू लागो। अबेर छचार तो 16 वर्षेम न केता याडी बापेन के लाग महाराज। काई? वही तो लालच भी नी। शी। उडी मत जो। हा। मस्त छ। वा। टांडो आचो छी। हा, टांडेर कोनी केरे, आपण छचारून केरेचा। हाव नी बजो। हा। टांडेम छचार छे। विये तो भी वो थोडी हानू केरे विये। ई जो नंदगाम टांडो कछ। वा, वा, वा। येत ज्ञानेर पाजर छ बापू। करन तो सेवाभाया पुत्र बणो। सेवाभाया पुत्र बणो। रामराव महाराज पुत्र। रामराव महाराज पुत्र। हा, वो असे पुत्र वेगे। असे पुत्र वेगे। अबेर पुत्र। अबेर पुत्र। परबाती पिलदे तो सांज लगेच न उतर। छे। कती नाली मोरीम जान सूत्र। छेनी रे। पण तुर बाईमनक्यार वेचन खारेच मंगळसूत्र। ए। खर बात केरो छू म। छेनी महाराज हानू। सेवाभाया लाल बणो लाल। लाल। अबेर सेवालाल। अबेर सेवालाल। पिले पिलेन सुधरेच गाल। आतेर कोनी आपणे सामू। छेनी, टांडो मस्त छ रे। वा। ई सारी टांडो माळकरी छ बापू। हा, सारी गाम आचो धार्मिक टांडो छ। कसो भजन सामळे चंद चंदून। हा। अब तो लगाय तमेन। काई? दसेन। 4:30 वाजी बेटा होता। छेनी रे, जो भजन कीर्तन काचा। हा बा। जेन भजनेर छंद रच। हा, रच। उ भजनेन छंद रच। हा, जेन कुस्तीर छंद रच। हा बा। उ कुस्तीर छंद, कुस्ती कती भी रेद। र। वो तो पैलवान जावच। जावच, जावच। हा, कबड्डी कती भी रेद। जो आपणेन पैलवानच करन बलाया जातो। छेनी रे, म नानक्या सो मनक्या छू मायपेर भजनेरो। तल्ली माईती तेल काढ जू तमार तेल काढेवाळा छाच। ए, सेवा भाया को। को। कसाब को गौवा बेचना नहीं। औरत को बाजार भेजना नहीं। औरत को बाजार भेजना नहीं। घोस्या माल खाना नहीं। पण हमारी हाट तो बामन क्या साई होती नहीं। जिंदे मरद की औरत कोई लेना नहीं। बुमला माछली कोई लाते नहीं। और वचनेम छ काई महाराज कोई। तवा पर या फेरफार करके। येर अर्थ तू खायच काय को महाराज? कोई खाते नहीं। वा। सेवा भाया उजी काई को? काई को? सेवा भाया उजी काई को? हा। सेवालाल रे। बाबालाल रे, सारी गिरती जगे बाबा तेरा। ए, के दुलारे नाई मोराऊ कान के गो। वा, वा। हा, हा, हा। ए, मोरा एरी वात रे। ए, छोरा। तारे गोरू ना देगो, ज्ञानी गोरू ना देगो। वा, वा, वा। काई वेगो रे। जगे मा पर तेरा। बाबालाल रे, तारी गिरती जगे मा पर तेरा। ए, के झुलारे नाई मोराऊ कान के गो। बाबा। हा, हा। ए, मोरा एरी वात रे। ए, हे। तारे गोरू ना देगो, ज्ञानी गोरू ना देगो। वा, वा, वा। काई वेगो रे। जगे मा पर तेरा। बाबालाल रे, तारी गिरती जगे मा पर तेरा। हमारे अंकुश भैया पळसी टांडा, वाह। ये हमारे भाई सामती सदा दोई जिलकरीन दिनोस बेना मन कोनी। वरलिया नी। हा, तो तू पिसा पिसा मत करे। काई पिसा पिसा करू के रात बेरात आल लागलो। छेनी हानु काई छेनी। पिसा तमने द्याळो छू। वाह। पण हमारो भिया, हा। दोई भाईन, वाह, वाह। 10-10 रुपया दिनो, तमच लेलो रे भा, पण मन मत दो। शाबास। पण जिल मस्त करो। हा बा। जिल मस्त करो। कराचा। शेषेराव सवाईराम राठोड, 4 नंबर डोडरना टांडा। वाह। हमारे बापू सामती सदा 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। वाह। आणि चालू कार्यक्रम सुरुवात, चालू कार्यक्रम सुरुवात। सुदो हा काल छकडा नायकडा। ए बाबा। सुदो हा काल छकडा नायकडा। अरे गोळा वेगे। ए डुंगरे मा गोळा वेगे लकडा नायकडा। डुंगरे मा गोळा रे मा लकडा। सुदो हा काल छकडा नायकडा। नायकडा। ए गोळा वेगे डुंगरे मा लकडा नायकडा। गोळा वेगे डुंगरे मा लकडा। चार दनेरी, ओ, ओ, हा। ए, चार दनेरी दोन मळीती जवानी, जवानी। चार दनेरी दोन मळीती जवानी, जवानी। चार दनेरी दोन मळीती जवानी। जवानी रे माई, ओ। ए, बोल, बोल। जवानी रे माई खूब किदो मस्तानी, मस्तानी। जवानी रे माई खूब किदो मस्तानी, मस्तानी। जवानी रे माई खूब किदो मस्तानी। काई छेनी ठालो पालो टेकडा नायकडा। नायकडा रो, जंगले मा गोळा वेगो लकडा नायकडा रो, गोळा मा गोळा वेगो लकडा। हो, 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 सुदो हा काल छकडा नायकडा। वा, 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 वा। गोळा वेगे। हा, गोळा वेगे डुंगरे मा लकडा नायकडा। वा, वा। गोळा वेगे डुंगरे मलकडा। चार दनेरी तोन मळी ती जवानी। वा। अन जवानीर माई खूब किदो मस्तानी। अरे काई छेनी भिया ठालो पालो टेकडा नायकडा। वा, वा, वा। गोळा वेगे डुंगरेम लकडा। भाऊ, मिक्सर रेर बाद बी आवाज हानू को आरोच रे? टन टन आवाज आयेर चावच नी। मस्तच। हा, मस्तच। हा, बरोबर छ। पण साधू संत के, वा। जो जो आपल्यासी ठावे ते इतरासी सांगावे। शहाणे करून सोडावे सकळ जन। शहाणे करून सोडावे सकळ जन। वा, वा, वा। प्याला पियो हरी नाम का, आंखियाँ करो लाल। वा, वा, वा। भजन करो भगवान का तो दूर दूर भागे काळ। शाबास। पण मनक्या तीन वातेती भाग्यवान रेई चाये। केती? कतरी वातेती? तीन वातेती। तीन वातेती मनक्या भाग्यवान रेई चाये। वा। पहिले मनक्यान, हा, भूक लागी चाये। शाबास। पहिल वात। हा। पहिल वात मनक्यान भूक लागी चाये। भूक लागी चाये। हा। दुसर वात मनक्यान वा। नींद आई चाये। शाबास। अन तिसर वात, हा, मनक्याला राहू केतू लागी चाये महाराज। तू काई डॉक्टर छी काई महाराज? कु काई? तो निंदेती न भुकेती काई करेर छ? ए। आपण बोरगडी। नींद न जर इदी तो मनक्या बीमार पडच बापू, बरोबर छे नी? भूक न बाटी न रिदी तो? घेतलास। चले जावच नी। चल गे तो आपणो फायदो वच नी, अतरा समजान के। पण मनक्याला राहू केतू न लागी चाये। राहू केतू म्हणजे टेन्शन महाराज। वा, वा। ई टेन्शन 25 साल, 50 साल बचाळो मनक्या। हा। 25एर my finish. वो टेन्शन कुण सोबत काढन फेकणो लागे नी? रच नी मनक्याला। काई? संसार छ नी संसार। संसार कतो? संसार, संसार। संसार। जसा तवा चुलावर। वा। आधी हाताला चटके, मग मिळती भाकर। शाबास। संसार, संसार जसा कपबशीचा घर। वा। कप फिरे गर गर, बशी बसे आरामशीर। वा, वा। संसार, संसार कधी खोटा म्हणो नये, मंदिराकडे चला, लोटा कधी म्हणो नये। ई संसार छ महाराज। वा। पण ये संसारे माई 75 वाते दुःख छ महाराज। हा? ये संसारे माई 75 वाते दुःख छ। 75 वाते दुःख छ। 25 वाते सुख छ। अन 25 वाते सुख छ महाराज। कुणसी कुणसी बी महाराज वय बी। हा? संसार म्हणजे केन कजी कळोच कोणती नी। का? तर वाया वेगो? हा। केती हो? वाया केती वच? संसार, संसार करोच मुको वाया। छोरी, छोरी दियो। कतरा फेरा फरो तू? फेरा कतरा फरो? सात। आंग आंग रच क लार लार? माटी आंग आंग रच काय, लार लार रच काय? काई कररो तो? आंग आंग चालन? खेचरो तो मारणार वेली। हनुच खेचो तो, सात आठ लोक कोनी खेचो करे आते? परंपरा छू। वाया वेगो। हा। तर वाया वेगो। हा। ध्यान देन सांभळो। तर वाया वेगो। हा। पण ललवेरी वेतडून घर लेगे। हा। लेगे नी। हा। तोन लेगे जीवे नी। हा। तमार दोई आदीचा संदूक मेलन ललवेरीन एवढी मुंडो न वेतडून ओवडी मुंडो का किदे? को? तोन मालम। हा? तोन मालम। एवढी एवढी मुंडो का किदे? को? कनी? मारे ह्यानुच किदे करन तो म तोन पुचरो छु। हाव नी, पण तू पहिले करन लायची, म पहिले करन लायचू? आंगडी म लाय। हा। पण मन हानू मुंडो करन का बेसारे? तोन मालम कनी? किये नी कोई न कोई। काळेर मात धूळ लेन तो आपणे ते हुशार भक्कम छ। रे द, आपण काय बला थोडे केरे छा, आपण गोरमाटी, आपण अरे, आपण तो खाळ्याचा, आपण समुद्र एवढी बेटे छ महाराज। आपण गोरमाटी संस्कृती आपण केरे छा। बरोबर छ तार वात। हाऊ छोरी तार लार लार वेती। हाव। काई कर री ती? ढावलो कर री ती। कुणसो? कुणसो कर री ती मन काय मालम? ए काळो कोनी नीलो वारो याडियो। काकी हनु? काकी। कसेन की? ओ ए अजे कुंडे मा शेरे रो शेरा ओ जीवरिया जाळा रो पोयाडियो। झिंबऱ्या केन की हो? केन की? झिंबऱ्या केन की? केन की, वेतडून की।